काम में पहले आईला और जब काम बन जाई तो बाद में जाइला सरस्वती जी से मांगब तो विद्या मिली, लक्ष्मी जी से धन मिली, और हनुमान जी भी एक चीज में सब पूरा कर दे कि तारा चाही का उहे भक्त कहता उहे लय पर कोनो समय में मेहरारू अपना पियावा के बारे में कहले रहल कैसे अरे किसैया छूटी लेके आवत बाड़ो न घारा आज टेलीफोन आई की रहनी अरे रहनी जाए के न जाई बनाई हरा अब बाहर से फोन वह भक्त कहता है कि ए बाबा तो बजरंग बली के दहिया लाल लाल बा गदवा विशाल बजरंग बली के दहिया लाल लाल बा गदवा विशाल बजरंग बली के दहिया लाल लाल बा गदवा विशाल बा सिंगार स्टोर तरैया पोस्ट ऑफिस के सामने भैया की ओर से बहुत बहुत आशीर्वाद मिला, बार बार प्रणाम करो, आशीर्वाद के प्रतीक्षा बा। कहता के बाबा हम आशीर्वाद पावे खातिर कितना बड़ाई करी हाय राम जी के तू मैया अंजनी के लीला रापो चंदन लाल लाल बा गदवा विशाल लीला रापो चंदन लाल लाल बा गदवा विशाल लीला रापो चंदन लाल लाल बा गदवा विशाल लीला रापो चंदन लाल लाल बा
बड़ी हमारे प्रिय बानी सानवी फिल्म्स का करूं के जोर मारा भाई दीपक जी के माध्यम से आशीर्वाद मिलल, बार बार प्रणाम, आशीर्वाद के प्रतीक्षा। कि रउरा लंका में गइली जाके सिया सुधी जाके सिया सुधी पैनी राउर नाम जानत, राउर नाम जानत, अरे भाई दुनिया जहान बा गदवा विशाल बा बोली बजरंग बली की। आई भी भैया भजन के कार्यक्रम जल्दी में निपटाओ जाए। हेलो।